الله تبارك وتعالى. أعوذ بالله من الشيطان الرجيم. قالت ربي إني وضعتها الأنثى والله أعلم بما وضعت وليس الذكر كالأنثى. صدق الله العلي العظيم. अर्ज़ब से यंती ज़हमत को तमाम बादशाह तमाम मुअर्रिखीन मुहद्दिसीन का इत्तिफ़ाक़ नीमा माह रजब 277 हिजरिया नुदी बानो पो दुनिया तिकना या वफात सो या शहादत दरजे कथुन तमाम गामा मुहद्दिसीन कुंदियान ज़स्नारन खिलाफ चिगमेत लेकिन दचिक उलमाए दरमियान या खिलाफ योतां दी शख्सियत पे मदफून शायद पे मलसा पो कोई मशहद पो कोई जस्नारिना कब्र मुतहर पो गारियो दरचस्पियानो उलमा कुंदियानो इख्तिलाफ योत बाज़ उलमास मदफन हजरत ज़ैनब सलामुल्लाह अलैहा मदीना मुनव्वरा देखना मशहूर तर पो मिस्रियानो हजरत ज़ैनब फियाकुदा पुंशासों व सुमरसिका गंगमा बसंग अशहर योतांग दरंगार यारी जामे अहनो दो इन ज़हरा फियाक पे मिके औत हजरत ज़ैनब फियाकु शाम यानो दफन सोंसियोत वदी उलमा कुनिस दुतुखला बयान बाशेत वक्ती की ज़ैनब फियाकु शाम यानो ना इसारत हालत पे कना लोग से मदीने यानो थोन में पे लजुक पे का ज़ैनब इस हुसैन मातम ना हुसैन इस दुख ना मुसीबत ना नोहना हुसैन फियाक चखने जुल्म हालात कुन बयान सो मजलूम कुन हालात कुन बयान बासो व जालिम कुन सिफात कुन ज़ैनब फियाक मदीनिया नु गंगमल बयान बा चिकना मदीनिया नु वालिये मदीना शाम या नु ना यजीद वाली इन में को मदीनिया नु खुश खबर तंस शाम या नु ज़ैनब फियाक यारस मदीनिया नु का तो जख्स तारीख ना दी मीन गांगमा शोरिस वसे यारी अलैहि का ज़ैनब फियाक जस्नारिन मी कुन गांगमा जम बचलो जल्दी यारन शख्समो वसे ज़ैनब फियाक दी मदीने उनना मलसा चिगला तबईद बोस छाना दी उलमा को नजरत ज़ैनब फियाक तबईद सोंग लेकिन आया मदीने सोंग या शाम या नुक सोंग दी उलमा को इख्तिलाफ योत लेकिन देचिक अहले रिजाल मरहूम ममकानी फियाकुज व एक दास्तान हा ये हिसाब का ज़ैनब फियाकुज असना एक न शाम या नुक दफन सोंसियत दास्तान चिगम दिखत मल अर्जा वाशद दास्तान पुद्यू इन ये के अज आरिफान अहले सब्ज़वार ईरान मुल्ला अली सब्ज़वारी दी शख्सियत को इराक़ सोंग दे ज़मान पे हम लोग के अग़ज़िया इराक़ी इराक़ या लोग ज़िंदगी बायत पे वक़्त पे हम लोग मरजइयत दी मसनद पे कयूत पे वक़्त पे कदे शख्सियत पुगार लब इराक़ या लोग उलमा ये महज़र या लोग ले बना गतंग गंगी जस्तारी न दिया यो दुने कदीम ज़माने या लोग गा मलसा चिकना आलिम चिखलेब न कतो दी आलिमी Smjok studio to in so desesnare na majlis na mahfil pe हम लोग बहस इल्मी शजा गा आलिम चिक दक्सा ईरान कौम यानो ना माशाल्लाह यो ना कतो उलमाए दरमियान हम लोग बहस चिक जस्नारे फुट तंचा दी बहस पे का गा रहे ना रहे जस्नारे ना नजरिया तंचा दे चुखला मुल्ला अली सब्ज़वारी वक्त की इराक़ा नजफ़िका दी बुजुर्गवार पे आगा जिया इराक़ी महज़र या लेबना दी दास्तान पो दी बहस पो शुरू सों के आया ज़ैनब सलामुल्लाह अलैहा पे दफन शायद पे मलसा पो घर इन कि शाम इना दिमिश्क या मिस्र इना या मदीने इन जर बना आगा जिया इराक़ी फियाकुस दास्तान ची बयान बाश दास्तान पुची दास्तान पुद्यू इन अरबिस्तानी कतीफ जो दूर ज़मान ते हम लोग ना शाया अलवी जैसनारे ना दुख पयत पी शाया अलवी खंग सोयत पर पी मलसाए जो दे ज़मान पे हम लोग ना दवाकत पे हम लोग ना महंगा चिक चिक अगजिया इराक़ी दास्तान को जो चुगला बयान बाजे दे हम लोग ना महंगा चिक चिक
tayar songs Shi'i muhabbin ahli al-bayt Ali piyaq bir galus kurgatchik Imam Reza piyaq bir ziyara Allah qaste bas dulu yung masmi lan yang nuk mushkilat yos pareshani yos dir Khurasan na Iraq mahlaba di Shi'a pi zesnarina muhibb ahli bayt pi tamami zesnarina کوی سفر هزینه پوچونزلو دی سفر هزینه پوچونز بچگی نخواز اسنادین پریشان سون گر لخسنگ از اسنادین چچز اینکینگیز اسنادین سفر پوسن ناقص اهل البیت زیار الله خصوصا خراسان یعنی امام رضای پیق بی زیار الله و التک پولا کل از اسنادین چند ریاکشنگ میں دیون گنگ ما چونز دی لجوک بکا خوز اسنادین استغاثه پو ngana yarang gang mizes narina istighatha po mushkilat na pareshani ka suin ngana yari sahib hujjat imam zaman ajjal Allah ta'ala farajahu sharif ala Muhammad di shakhsiyat kula istighatha bas kasalmuz ya mahdi ya sahib zaman nga yantir galus khurkun shityanuk na in nga yari apocho Samine Khurasan langa zesnarik na ziyarar la chachas in nga lampet na duzuk la zesnarik na pareishan magochuk nga zesnarik na yares di safar ergyaks po garna sa nga lepchuk zerbachik na diaw zerbi wakat peka yek zesnarik na sayyid buzurgawar chik nuri anu gang suyot pat pi menga chik yong sana de shakas po lezaret le Shi'a le muhibbe Ali di zesnarik na hazina po di safar yang lo kerang zesnaring na sirip gar sa pahle bayat pi Samirai ka Mirza Shirazi di shakhsiyat pi shityan lebe manchi kerang la zesnaring na ngas hazina tangay lekin Mirza Shirazi shitya song sena kola zer Sayyid Mahdi pi akbo ziyarang la salam zespin wa di lajjuk pe ka nga Khurasan yang lo Imam Reza pi akbo ziyaran la chachazin Sayyid Mahdi pi akbo zer set कि ngala Khurasan yang nuk song se yang dobara lok se qatif yang nuk lebi zesnarik na di lamriyaks po ngala shazze bozdare di Sayyid Mahdi pya po salam na di prin po yarang la tangset wa Sayyid Mahdi pya po ngala alamat na nishani ka to zerse yarang la nis pere ka mardiyan na ka to ngala alamat na nishani ka to zerse alamat na nishani po chi indeban alamat na nishani po diain कि सैयद महदी प्यापोज अरज बसेत वक्ते की दिचिग ज़बियार ला यरंग शाम यानु दिमिश्क यानु हजरत ज़ैनब प्यापोज यारन लश्कत व यरंग ने यंबो मुल्ला अली कनी तेहरान कम दे आलिम शख्सियत पुसंग खुर अरज स्नारिन शाम यानु ज़ैनब सलामुल्लाह अलैहा प्यापोज यारन लयोंसियोस वक्ते की दिन इसका आलिम इसका यंतंग इसका ज़ियारन ला हराम यानु دو وقت پیانو دون زمان پیانو دی حرم کن گندنا دیانو اشغال ندیر سرسوق زستان پانسیوت بنا مرزای شیرازی پیا قزخوری ابانا دی زینب سلام الله علیها پیا به قبر متحری سسب کن فیتسوک و التک پلا ملا علی کنیز سار ندایت پی اشغال کن گاما جنب سے پانس تانس پین دیو نشانین علامت ان زربنا Mirza Shirazi shiti az esnari di qatif yanu na Shi'a po hepsi yotan khoz esnari na Mirza Shirazi brang bal azdam sena yotpa bazokash kerang la song mayet pedi mukashifa po di prin pung alaka to tang spin tsuk para kerang niz esnari na Hazrat Hujjat ni Mahdi akhir zaman na kerang esnari na tuksu yung se in tsuk zare di Mirza Shirazi pya poz esnari na di qatif yanu na yoskan di Shi'a po برنگ لزدم سے زسناری تبرک بز چیا خود زسناری نه حضرت حجت نتوز علماء کنیز دی داستان پو نقل باشا چی یک مؤید این چی مینگ نا مؤید دیو این زسناری نه حضرت زینب پیق پو زسناری نه دمشق انو دفن سونسیوت پاو امام زمان پیق پو دمشق انو پرنگ نیس قبر متحر زینب سلام الله علیها که علماء کنیز داستان نا تاریخ گونه امروز زسناری نا بیان سوسیو شانا شهادت گونه حضرت زینب سلام الله علیها
15 रजब नीमे रजब 277 हिजरियानो दुनिया ते कनर गल बदरजे शहादत थोन ये उलमा कुंजसनारिन इख्तिलाफ में लेकिन मदफन ودفن سومه بدي ملسا بيانو زسناركنا اختلاف يود أشهر بين علماء الشيعة قال إن ده زسناركنا دمشق إن تمام جنما زسنارك زيارة الله أي شريف هو ينتخب مال أرزسون